बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अस्सलाम वालेकुम। आज 18 जनवरी बरोज़ सोमवार हम बात करेंगे 4 अहम इशूज़ के हवाले से शरीफ माफिया के ख़िलाफ़ और कब्ज़ा माफिया के ख़िलाफ़। जो CCP हैं ग़ुलाम महमूद डोगर, उन्होंने एक बड़ा कारनामा सर अंजाम दिया है और वो कौन सी कार्रवाइयाँ की गई हैं और कौन सा एक ऐसी चीज़ सामने आई है। एक सेल बना दिया गया है स्पेशल जो सिर्फ कब्ज़ा माफिया को डील करेगा। एक हॉटलाइन नंबर दे दिया गया है, वो डिटेल्स मैं आपके साथ शेयर करूंगा ताकि अगर किसी का कोई कब्ज़े का कोई मामला हो तो वो जो है वो उस हॉटलाइन पर कॉल करके अपने मसाइल CCP ऑफिस में रिकॉर्ड करवा सकता है, दर्ज करवा सकता है। और दूसरी बात यह है कि कब्ज़ा माफिया इससे कितनी परेशान है और उनके लिए कितनी बड़ी मुश्किलात में इजाफा हो गया है, वो भी मैं आपके साथ शेयर करूंगा। शरीफ माफिया का सरगना जो मॉडल टाउन के सानिया मॉडल टाउन का मरकज़ी मुलज़म है मुश्ताक सुखेरा, उस पर इतने बुरे दिन आ गए हैं कि वो हाई कोर्ट में रहम की भीख लेने गए हैं। वो भी मैं आपको बताऊंगा कि वो क्या मामला है। साथ हम बात करेंगे मोटरवे केस का, आज उसके ऊपर भी समाअत हुई है। लेकिन एक और मामला है जो बड़ा ही अहम है और जो दिन ब दिन बड़ा ही खौफनाक सूरत हाल जो है वो नज़र आती जा रही है। वो है आज ATC इंसदाद दहशतगर्दी की अदालत के बाहर 3 लोगों को, जो पार्किंग है ATC अदालत की, उसकी पार्किंग में 3 लोगों को गिरफ़्तार किया गया है और ये तीनों मुसल्लह अफराद थे। एक हफ़्ता पहले सेशन कोर्ट के बाबा ग्राउंड गेट से 7 मुसल्लह लोगों को गिरफ़्तार किया गया। आज ATC की पार्किंग में 3 मुसल्लह लोगों को गिरफ़्तार किया गया। ये मामला क्या है? क्या ये कोई बहुत बड़ा, अल्लाह ना करे, कोई सानिया चाहते हैं? क्या ये जो सारी चीज़ें नज़र आ रही हैं ये पुलिस की नाकामी है? क्या ये हमारी इंटेलिजेंस की नाकामी है? किस तरीके से लोग मुसल्लह होकर जो अदालतें हैं, क्योंकि अब इंसदाद दहशतगर्दी की अदालत में तो सारे ही जो है वो हीनियस ऑफेंसेस के जो मुजरिमान हैं या मुलजमान हैं वो पेश होते हैं। जैसे आज मोटरवे केस की समाअत थी, दोनों मुलजमान अदालत में आए थे। तो इस तरीके से जमात दावा के लोगों की आज जो है समाअत थी। तो ये सारी चीज़ें जो है ये बड़ी ख़तरे की घंटी हैं कि ये क्या लाहौर का कोई अमन ख़राब करने की कोशिश कर रहा है और लाहौर के हालात ख़राब करने की कोशिश किए जा रहे हैं। कोई दहशतगर्दी का कोई नई लहर आने लगी है, ये क्या मामला है? खैर, वो तीनों लोग गिरफ़्तार कर लिए गए हैं। जब ये सवाल पूछा गया है पुलिस अफसरान से कि ये क्या है, ये एक हफ़्ते में दूसरा वाक़या है और वो भी अदालतों के बाहर मुसल्लह अफराद पकड़े जा रहे हैं और कितनी दफ़ा सेशन कोर्ट में मुलजमान को कत्ल किया गया है या पार्टियां एक दूसरे के साथ लड़ी हैं, झगड़ा हुआ है और वो कत्ल हुए हैं। तो ये मामला खैर बड़ी ही परेशानी वाला है, इसके ऊपर ज़रूर हमारे हुकाम को सोचना होगा। सिंध हुकूमत जो हमेशा से ही लूट मार में उनका कोई सानी नहीं है, सरकारी अमलाक की नीलामी, ये एक स्कैंडल सामने आया है कि धड़ाधड़ इन्होंने जो सरकारी इमलाक थी, जो तारीख़ी विरसा था, जो रियासत की प्रॉपर्टीज़ थी, उसको नीलाम करना इन्होंने शुरू किया है। और दिन ब दिन जो है जो दरख्वास्त गुजार है उसने सिंध हाई कोर्ट में एक दरख्वास्त फाइल की और उसका ये कहना था कि अब जो तारीख़ी विरसा है और जो कौमी अमलाक हैं वो अब नज़र नहीं आती, सरकारी अमलाक नज़र नहीं आती। सिंध हुकूमत एक एक करके उसको बेच रही है और उसका पैसा हड़प कर रही है। तो वो इतनी डिटेल आर्गूमेंट्स थे कि जज हैं जस्टिस मोहम्मद अली मजहर सिंध हाई कोर्ट के, उन्होंने बिलाखिर वो बहस सुनने के बाद जो इसमें चीफ सेक्रेटरी हैं सिंध के, उनको तलब कर लिया है और उनसे कहा है एक हफ्ते में रिपोर्ट सबमिट करवाएं कि ये हो क्या रहा है सिंध के अंदर, कैसे सरकारी अमलाक को इतने बड़े जो है वो पैमाने पर नुकसान पहुंचाया जा सकता है। और साथ ये कहा है कि अब इसके बाद, आज के ऑर्डर के बाद, उनको रोक दिया गया है कि कोई एक भी सियासी सरकारी प्रॉपर्टी को आपने सेल नहीं करना जब तक कि अदालत से परमिशन आप न लें। तो मैं समझता हूँ कि ये बड़ा ही जो हमें नज़र आ रहे हैं आजकल सिंध में हालात बेहतरी की तरफ, उसकी वजह यह है कि जैसे सिंध पुलिस में बड़े अफसरान पकड़े गए हैं, इस तरीके से महकमे रेवेन्यू में काफ़ी अफसरान सिंध हाई कोर्ट के हुक्म से पकड़े गए हैं और अब ये जो सरकारी अमलाक को रोका गया, ये बड़ा एहसन इक़दाम है और हम इसको अप्रिशिएट करते हैं। दूसरी तरफ हम देखते हैं कि मोटरवे केस की आज समाअत हुई है और दोनों दरिंदे सिफत मुलजमान अदालत में पेश हुए हैं। आबिद मली और जो शफकत है, दोनों को अदालत में पेश किया गया है और तफ्तीशी अफसर जो हैं जुल्फ़कार चीमा, वो भी अदालत में पेश हुए हैं और अदालत ने इस्तफ़सार किया
کہ کیا یہ ارشد حسین بھٹا صاحب کی عدالت ہے، انسداد دہشت گردی کے یہ جج ہیں، اور ان سے جب سوال کیا گیا کہ کیا کیا ہے آپ نے، ابھی تک جو چلان ہے وہ کیوں نہیں سبمٹ کروایا گیا، تو یہ بتایا گیا کہ ہم نے کچھ ڈاکومنٹس ہیں جو ہمیں فرانزک سائنس لیبارٹری سے ملنے ہیں، ہم نے دوبارہ ملزمان کا ڈی این اے کروایا ہے اور ہم چاہتے ہیں کہ وہ مل جائے، اور اس کے بعد ہم کمپلیٹ جو رپورٹ ہے پولیس رپورٹ وہ سبمٹ کروائیں۔ تو عدالت نے کہا کہ یہ بات آپ نے 24 دسمبر کو بھی کی تھی، 24 دسمبر کے بعد آپ کو 4 جنوری کا ٹائم ملا تھا، پھر بھی آپ نے نہ کیا، 4 جنوری کے بعد آپ کو دوبارہ ٹائم دیا گیا 10 دن کا، آپ نے پھر نہیں کیا، آج 18 جنوری ہے اور اس کے باوجود، اور قانون کہتا ہے کہ آپ نے 14 دن کے اندر اندر ریمانڈ جو ہے وہ چلان سبمٹ کروانا ہے۔ خیر تفتیشی افسر نے کہا کہ مجھے آخری 10 دن کا ٹائم دیا جائے، 10 دن میں چلان مکمل کر کے لے کے آؤں گا۔ تو عدالت نے کہا کہ 10 دن کا آپ کو ٹائم نہیں دیا جاتا، آپ کو جو ہے وہ 25 جنوری تک کا ٹائم ہے، 7 دن کا ٹائم ہے، آپ 25 جنوری کو دوبارہ اس کیس کی سماعت ہوگی اور 25 جنوری تک آپ ملزمان کا چلان سبمٹ کروا دیں تاکہ پھر کیس کی سماعت آگے چل سکے۔ پھر ہم دیکھتے ہیں کہ جو ہمارے سی سی پی او ہیں لاہور کے غلام محمود ڈوگر، وہ قبضہ مافیا کے خلاف ان کی جو کارروائیاں ہیں، اور جیسے پچھلا پورا ہفتہ وہ انگیج رہے ہیں، اور نہ صرف انہوں نے جو ہاربرز ہیں ان کو گرفتار کیا ہے، جو قاتل ہیں، جو دہشت گردی میں ملوث تھے، جو قبضہ مافیا تھے، جو منشیات فروش تھے، 370 لوگوں کو اب تک گرفتار پچھلے ہفتے میں کیا جا چکا ہے، 180 نئے مقدمات درج کیے گئے ہیں۔ اور ساتھ ایک بات یہ بھی سامنے آئی تھی کہ جو مخبر ہیں، جو شریف مافیا کی مخبری کرتے ہیں، جس کی بنیاد پر اگر کسی ایم پی اے کے ڈیرے پر چھاپہ مارا بھی جائے تو وہاں کو بڑا جو ملزم ہے وہ گرفتار نہیں ہوتا، تو ان مخبروں کے خلاف بھی کارروائی شروع کر دی ہے اور لسٹیں جو ہے وہ آئی جی کو بھیج دی ہیں۔ اب ایک اور جو بڑا اہم کام ہے اور جو جس کے بارے میں تحریک انصاف کی حکومت نے یہ کہا تھا کہ وہ یہ کام کریں گے، وہ جو تحریک انصاف کی حکومت نے وعدہ کیا تھا وہ مکمل کر دیا ہے، اور وہ ہے اینٹی قبضہ مافیا سیل بنا دیا گیا ہے سی سی پی او آفس میں۔ اور یہ جو اینٹی قبضہ مافیا سیل ہے، اس میں نہ صرف پولیس اس میں شامل ہے بلکہ محکمہ ریونیو کے جو افسران ہیں وہ بھی اس کا حصہ ہیں، محکمہ مال کے بھی اور ایل ڈی اے کے بھی لوگ جو ہیں وہ اس کا حصہ ہیں، اور یہ جو اینٹی قبضہ مافیا سیل ہے ان کے گرد گھیرا تنگ ہو رہا ہے۔ اور جو غلام محمود ڈوگر ہیں انہوں نے کہا ہے کہ زیرو ٹالرنس ہم نے جو ہے وہ نعرہ لگایا ہے کہ ہم نے قبضہ مافیا کو کوئی معافی نہیں دینی، ان کو کسی طرح کا کوئی ریلیف نہیں ملنا، اور اب یا قبضہ مافیا کو لاہور چھوڑنا ہوگا یا قبضہ مافیا کو جیل جانا ہوگا، اس کے علاوہ کوئی تیسری آپشن نہیں ہے۔ ساتھ ہی ایک شہریوں کی داد رسی کے لیے ایک ہاٹ لائن جو ہے اینٹی قبضہ مافیا سیل میں بنائی گئی ہے، اور وہ ہے 1242 1242 پہ آپ کال کریں اور اس پر آپ کو سی سی پی او آفس میں رہنمائی دی جائے گی۔ آپ ان کو بتائیں کہ ہم اس ایریا سے بات کر رہے ہیں لاہور کے، اور ہمارے جو ہے وہ پراپرٹی پر کسی قبضہ مافیا نے قبضہ کر لیا ہے، تو پولیس موقع پر پہنچے گی اور وہاں کارروائی کرے گی۔ اور یہ جو قبضہ مافیا سیل ہے یہ بڑے لیول پر جو ہے وہ کارروائیوں کا ان کو اختیار دیا گیا ہے، اور نہ صرف یہ اختیار دیا گیا ہے بلکہ رولز بھی بنائے گئے ہیں، ان رولز کے تحت ان کو قانونی طور پر اختیار کرنے کا جو ہے وہ حق حاصل ہوگا۔ پھر ہم دیکھتے ہیں مشتاق سکھیرا جو کہ سابق آئی جی ہیں، اور سابق آئی جی جو ہے یہ اس وقت بلوچستان میں تھے، 16 جون 2014 کو ان کو بلایا جاتا ہے بلوچستان سے پنجاب میں۔ یہ پنجاب میں آتے ہیں جب ماڈل ڈان کا انہوں نے ظلم کرنا ہے، سانحہ کرنا ہوتا ہے، قتل عام کرنا ہوتا ہے۔ یہی کیس ہے جو مظلوموں کا، اور ان لوگوں کا یہ کہنا ہے کہ جو آئی جی ہے اس کو ٹرانسفر اس کا کرنا ایک دن پہلے وہ وفاق کا کام ہے، اور اس کا مطلب ہے وفاق کی حکومت بھی ملوث تھی اور وہ نواز شریف لوگ تھے۔ تو جو آئی جی ہیں مشتاق سکھیرا، انہوں نے آج ایک لاہور ہائی کورٹ میں پٹیشن فائل کی ہے، اور انہوں نے کہا ہے کہ میری سیکیورٹی اور جو بلٹ پروف گاڑی تھی وہ مجھ سے لے لی گئی ہے، 13 نومبر کو وہ مجھ سے چھین لی گئی ہے اور میرے ساتھ بڑی زیادتی ہوئی ہے، اور میں عدالت میں آیا ہوں کہ 13 نومبر کا جو اختیار ہے، جو 13 نومبر کا نوٹیفیکیشن اور آرڈر ہے آئی جی پنجاب کا، اس کو
कलअदम करार दिया जाए। और मैं साबिक IG हूँ पंजाब का, साबिक IG हूँ बलूचिस्तान का, इसके अलावा भी मैं मुख्तलिफ ओहदों पर रहा हूँ। और साथ उन्होंने कहा कि मैं मॉडल टाउन केस का मुबैना मुलजिम हूँ, मैंने इंसदाद दहशतगर्दी की अदालत में पेश होना होता है, और मुझसे ये जो सिक्योरिटी ली गई है या गाड़ी ली गई है ये बिल्कुल गैर कानूनी है। IG के पास ये इख्तियार नहीं कि वो गाड़ी मुझसे वापस ले, ये हुकूमत की एक 7 रुकनी टीम होती है, वही सिर्फ ये काम कर सकती है, जो IG हैं वो ये नहीं कर सकते, इसलिए मुझे सिक्योरिटी और गाड़ी वापस दी जाए। अब ये वो मुश्ताक सुखेरा हैं, वो इसलिए सिक्योरिटी मांग रहे हैं कि बड़े फ़ख्र का काम है कि वो एक IG होते हुए जो है वो एंटी टेररिज्म कोर्ट के और इंसदाद दहशतगर्दी की अदालत के वो मुलजिम है, मॉडल टाउन के वो मरकज़ी मुलजिम है, और ये बात अदालत को बता के वो जो है वो सिक्योरिटी लेना चाहते हैं और गाड़ी लेना चाहते हैं। वो लोग जिन्होंने गैर कानूनी तौर पर रियासती दहशतगर्दी हुए मासूम लोगों को कत्ल किया है, आज उनकी ज़िंदगी को ख़तरा है। भाई आपसे बड़ा दहशतगर्द कौन है, आपसे बड़ा कातिल कौन है, आपको किस चीज़ का ख़तरा है? आपसे ख़तरा तो अवाम को है, और आप अवाम की और पुलिस के हेड रहे हैं। तो अब इनके ऊपर ये आलम आ गया है कि ये भीख मांगने लाहौर हाई कोर्ट पहुँच गए हैं, और इस बुनियाद पर कि क्योंकि मुबैना मुलजिम है मॉडल टाउन सानिया के, इसलिए इनको जो है वो गाड़ी दी जाए बुलेट प्रूफ और सिक्योरिटी दी जाए। अब इसके ऊपर सुप्रीम कोर्ट ने लाहौर हाई कोर्ट ने देखना है। अब देखते हैं लाहौर हाई कोर्ट इस हवाले से क्या अहकामात फरमाते हैं। जो भी डेवलपमेंट होगी हम आपके साथ शेयर करते रहेंगे। अल्लाह पाक पाकिस्तान का हामी और नासिर हो। बहुत शुक्रिया। अल्लाह हाफिज़। पाकिस्तान जिंदाबाद।